નમસ્કાર વિદ્યાર્થી મિત્રો સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની મનગુમતી યુટ્યુબ ચેનલ પર વિદ્યાર્થી મિત્રો આજે આપણે ધોરણ ચાર વિષય હિન્દી તારીખ ત્રણ બે બે હજાર ચોવીસના રોજ લેવાયેલ પ્રશ્ન બેંકનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આ વિડીયોમાં જોઈશું તો જોઈએ પ્રશ્ન એક નિમ્નલિખિત વાક્યો કા અનુલેખન કીજીએ તો અહીં તમને ટોટલ પાંચ વિભાગ આપેલા છે તેનું સુંદર અક્ષરે અનુલેખન કરવાનું છે बाद प्रश्न बे निम्नलिखित प्रश्नों के उत्तर लिखिए पांच विभाग थे को हिंदी में लिखिए तो हिंदी में लिखा ब आपका नाम लिखिए रोहन आप क्या बनना चाहते हो वकील एक हाथ में कितनी उंगलियां होती है पांच पिताजी की बहन को क्या कहते हैं बुआ विभाग बेटमेटो शब्द का हिंदी शब्द लिखिए टमाटर आपके घर की छत किससे बनी है एवं से गाय को कितने सिंग होते हैं दो आप सुबह कितने बजे उठते हैं सात पिताजी के पिता को क्या कहते हैं दादाजी विभाग त्र ल को हिंदी में लिखिए बीजू टमाटर का रंग कैसा होता है लाल मछली कहाँ रहती है पानी में तो तो आपके पास आठ पेंसिलें हैं आपके पिताजी और तीन पेंसिलें लाते हैं तो आपके पास अब कितनी पेंसिलें होगी ग्यारह आपके पिताजी के छोटे भाई को आप क्या कहकर बुलाते हैं चाचा विभाग चार ऊ को गुजराती में लिखिए आकाश में बादल कब दिखाई देते हैं बारिश के मौसम में चार मोटर कार के कितने पहिए होते होंगे तो सोलह मिर्ची का स्वाद कैसा होता है तीखा आपने देखे हुए किसी एक पक्षी का नाम हिंदी में लिखिए मोर हिंदी में लिखिए अनार जहाज चलता है पानी में इमली का स्वाद कैसा होता है खट्टा पांच बकरी के पैर कितने हो गए बीस माता जी की बहन को क्या कहते हैं मासी विद्यार्थी मित्रों तारीख त्रन बे बेहजार चौबीस न रोज रेवायेल धोरण चार विषय हिंदी ओरिजिनल प्रश्न बैंक है सोल्यूशन संपूर्ण સોલ્યુશનની પીડીએફ મેળવવા આજે જ એપ્લિકેશન ડાઉનલોડ કરો પીડીએફ જો વોટ્સઅપ પર મેળવવા માંગતા હોય તો નીચે આપેલ નંબર પર સંપર્ક કરી પણ પીડીએફ મેળવી શકો છો જોઈએ પ્રશ્ન ત્રણ નિમ્ન અંકો શબ્દો મેં લીખીએ પાંચ ગ્યાર ઓર તીન નિમ્નલિખિત શબ્દો કો અંક મેં લીખીએ ઉન્સ ઓર છે ત્યારબાદ વિભાગ બ માં પ્રશ્ન નિમ્નલિખિત અંકો કો શબ્દો મેં लिखिए એક સાત બાર અંકો હવે શબ્દોને અંકોમાં લખવાના છે તો ચૌદ અને નવ એવી જ રીતે છે આઠ દસ ગ્યાર સત્ર અને તેર ત્યારબાદ છે અઠરા નવ સોળ ચાર ઓર બીસ ત્યારબાદ વિભાગ પાંચમાં છે પંદર બીસ તેર ગ્યાર ઓર સોળ प्रश्न चार निम्नलिखित शब्दों का उपयोग करके वाक्य लिखिए घोड़ा एक पालतू प्राणी है मोटर राज ने अपनी मोटर ठीक करवाई पपीता खाने में स्वादिष्ट होता है किसान ने अपनी खेती के लिए एक बेल खरीदा घर में पानी की समस्या होने पर उन्होंने नया नल डलवाया पुस्तक हम पढ़ते हैं। चूहा रात को परेशान करता है केले का रंग पीला होता है दर्जी सिलाई काम करते हैं। प्रियंका की नाक बहुत छोटी है हमारे गांव में एक सपेरा आया था भारत की चार ऋतु है वहां एक लड़की खेल रही थी रविवार को छुट्टी होती है पेड़ का रंग हरा होता है मेरी बहन छोटी है मेरी बुआ बहुत अच्छी है मेरी पाठशाला का नाम भगवती है मुझे क्रिकेट बहुत पसंद है मेरे चार भाई बहन है त्यार बाद मुर्गी अंडा देती है आज मेरे फुफा आए थे घड़ी में बारह बजे है मछली पानी में रहती है आकाश में पंची उड़ रहे थे विद्यार्थी मित्रों तारीख त्रन बे तो बे चौबीस ना रोज लेवा धोरण चार विषय हिंदी ओरिजिनल प्रश्न बैंक सोल्यूशन ने मेलवा आज एप्लीकेशन डाउनलोड करो त्यार प्रश्न पांच और रेखांकित शब्दों का लिंग परिवर्तन करके वाक्य फिर से लिखिए यह लड़का जा रहा है यह लड़की जा रही है मोर नाच रहा है मोरनी नाच रही है एक आदमी जा रहा है एक औरत जा रही है रेखांकित शब्दों का वचन परिवर्तन करके वाक्य फिर से लिखिए यह घोड़ा है यह घोड़े है, है वह तितली है वे तितली है त्यार विभाग ब बेमापन एवीज रीते लड़की खेल रही है लड़का खेल रहा है हिरनी छाव में बैठी है हिरन छाव में बैठा है मोर दाने चुग रहे है मोरनी दाने चुग रही है किताब मेज पर है किताबे मेज़ पर है तितलिया उड़ रही है तितली उड़ रही है त્યારબાદ વિભાગ 3 માં પણ સેમ शेर જંગલ મે રહેતા હૈ શેરની જંગલ મે રહેતી હૈ હિરની દોડ રહી હૈ હિરન દોડ રહા હૈ દાદાજી કહાની સુનાતે હૈ દાદીજી કહાની સુનાતે હૈ રેખાંકિત શબ્દો કા वचन परिवर्तन યહ માલા હે યહ માલાયે હે યહ ચુહા હે યહ ચુહે હે त्याराद लिंग परिवर्तन चाचा आ रहे है चाची आ रही है मोरनी जंगल में नाच रही है मोर जंगल में नाच रहा है शेठ दुकान में बैठे है शेठानी दुकान में बैठी है मेरे पास गमला है मेरे पास गमले है आपके पास खिलौने हैं मेरे पास आपके पास खिलौना है ત્યાર बाद विभाग 5 માં પણ લિંગ પરિવર્તન શિક્ષક પઢ રહા હૈ શિક્ષિકા પઢ રહી હૈ વિદ્યાર્થી પઢ રહા હૈ વિદ્યાર્થીની પઢ રહી હૈ મેરી સહેલી acchi હૈ મેરા દોસ્ત accha હૈ હવે છે વચન પરિવર્તન મેં ચોથી કક્ષા મે પઢતી હું હમ ચોથી કક્ષા મે પઢતે હે વહ મેરા દોસ્ત હે વે મેરા દોસ્ત હે વિદ્યાર્થી મિત્રો ફરી મળીશું નવા વિડીયોના નવા સોલ્યુશન સાથે વિડીયો ગમ્યો હોય તો લાઇક કરો ચેનલ પર નવા હોય તો ચેનલને સબસ્ક્રાઈબ કરો તથા તમારા મિત્રો અને દોસ્તોને વિડીયો શેર કરો